महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सद्गुरुनाथ भगवान की, सेवालाल भगवान की, सामकी मातोश्री की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की। चैतन्य आदिशक्ती जगद्गुरु सेवादास बापू, वारे वा। रामराव बापू आदि करून साधू संतेन विनंती करन रमेश, वारे वा। भजनेन सुरुवात करेर छ। हो नी। आणि सेवादास बापून एक एक कडवेम बलायेर छ। हा। आणि भजनेन सुरुवात करेर छ। करन भजन कच? हा। सेवा हरी रे वाट रे तारी रे। सेवा हरी रे। बापून हाक मार लिदे रे। अरे बाबा। एक एक कडेम हाक मार लिदे। हावनी। कारण ओ बापूर उपकार छ। हाव, हाव। कारण बापूर उपकार वेते करन तमेन आपणेन मान मळगो। अरे बाबा। ए भजनेर छंद लागो। हाव, हाव। तमेन आपणेन पेट भरेर साधन लागो। हो बापू। भजन म्हणजे पेट भरेर साधन छ महाराज। हा। 1 तारीख के की 15,000 हमार जना। हा। गजानन बापू के दिनो। के दिनो बा, के दिनो। 15,000 1 तारीख छ। हावनी। अरे सेवादास बापू तमेन आपणेन नगारा बजायर छ। हाव, हाव। छंद लगायवाळे तो। अरे बाबा। पेट भरेर साधन मग केवळ न हवे। हा। करन भजन कच? अरे बाबा। ते जीवने मार नंतर रमेश। हाव। केनी ज्ञानेरो अहंकार छ। हाव। केनी सत्तेरो अहंकार छ। अरे बाबा। केनी बोडीरो अहंकार छ। हाव, केनी ताकतेरो अहंकार छ। केनी ताकतेरो अहंकार छ। केनी जिलेरो छ। केनी नगारार छ। नगारार छ। हावनी। करन ए जीवने मार नंतर में। हाव। अरे मीठो बोलन चल जावा रे। हा, उरका। लहानपण देगा देवा। मुंगी साखरे सारावा। मनेम, ए जीवनेम गर्व मत करो। वा रे वा। करन भजन कच? हा। मत कर रे, मत कर रे, हा। मत कर रे गर्व गुमान। हा, हा। ई मन क्या दूर समान। रे मत कर रे। वा जोडी। कर रे गर्व गुमान। ई मन क्या धूळ समान। ओ मत कर रे गुमान। वा राजा डॉलर। ई मन क्या धूळ समान रे मत कर रे। वा जोडी। मत कर रे गर्व गुमान। ई मन क्या धूळ समान। ओ, बोल, बोल। राजा रावणेरो। हा, बोल या। ए अतरा वेतो तो। बोल, बोल। अतरा वेताणी कोनी लागो तो। ताणी कोनी लागो तो। अतरा वेताणी कोनी लागो तो। सारी लंका। वा रुपेश। सारी लंका, सारी लंका वेगी जाणो। मत कर रे। वा जोडी। ए मत कर रे गर गुमान। वा शेरिया। ए मन क्या दूर। हो, राजा रावणे घर कतरा वेतो तो रे। अरे वा वा। अतरा वेन। ओर पत्तो कोनी लागो रे। पत्तो कोनी लागो, तम पण कुण छा? कुण छा बापू? की झाडे, की एक झाडेर पत्ती छेनी। अरे वा। अरे तमान आपणे मनेर काई चालेवाळ छ? चाले नी बापू, काई चाले नी। की शरीर तमान आपणो छेनी। हा। की चाले शरीर कोणाची सत्ते? कोण बोलवी तो हरिविना? तो भगवानेर सत्ता छ। वा, वा, वा। कारण, हा, नानक्या पडोल। हा। कना छिदो वे जाई। हाव। एरो भरोसो छेनी। छेनी भिया, छेनी। कारण कत? हा। मत कर रे। वा जोडी। ए मन क्या दूर समान रे, मत कर रे। वा जोडी। ए मत कर रे गर गुमान। वा रे वा। ए मन क्या दूर समान। ओ पिसाच लायनी का। जाऊ लागत बापू सेन सोडतारी। लागत बापू सेन सोडतारी। जाऊ लागत बापू। पंच करवो। पंच करवो ती कथन गुमान। वा जोडी वा। वा शेरिया। पिसाद लातार आये निकामी। अरे जाणू लागत बापू सेन सोडताणी। अरे पच करोती। पच करोती कथन गुमान।